संगवारी हो, घाम में अतका पसीना आथे कि जान दे, और अभी काम भी करे लागी। पापा लेगत पानी ला, और माँ मोर पारी हे, जितेन अभी अपनो व्लॉग बनात हे। ये संगवारी हो, बस इसने चलत यार, किसान मन के दवाई छींचे, धान लुवई, बन नहीं लगे। राम राम संगवारी हो, जय जोहार, आप मन के स्वागत है मोर नया व्लॉग में। रोज देखना, रोथस का जी? आई, हंसत हे यार। तो संगवारी हो, गर्मी में पपीता खाए के कुछ अलग ही मजा है। काबर पपीता ठंडा ठंडा लगथे और सेहत के लिए भी अच्छा है। तो ये दे, बड़े माँ घर ले लाए रहे हूँ पपीता, और ये भांचा पहले शुरुआत कर दिस। भांचा, पूरा ल खा डरबे का? पूरा ल खा डरबे? ये बीजा नहीं हो जी, वो कीरा हर देगी खा। ताकत नहीं हो नमा। होथे ना वो कीरा। होथे जी, देखो, देख, सफेद सफेद दिखत हो दे। वो दे ना, वो कीरा है भाई, अब देख, इसे खा जाते जान। संगवारी हो, अभी जाबो खेत, और थोड़ा बचे है दवाई, तो लास्ट लास्ट में बोए रहे ना धान, तेमे थोड़ा तना छेदा मत लगे, ऐसे करके अभी छींट देता। भाई, ते माँ के बदला काम करहूँ कि है ना, ओकर नाम से बोलत हूँ। ये हीरो है ना भाई, ये दे। बस इसने चे सुत के उठे और चल रेडी हो भाई, रेडी हो बोलत नहीं होते। अरे टेंशन लागत है यार। भांचा, तहूँ जाबे जी खेत? ते क्या करे जाबे? मत जा भाई के। नहीं जास। ये मशीन में दवाई छिड़को संगवारी हो। और भांचा भी जाहूँ बोलत हे। मछली देखे जाबे क्या? कहाँ जाबो? मछली देखे। भाई बड़े जान मछली। ये नारियल, कच्चा नारियल, ये पेड़ से अभी अभी तोड़े जीजा ह। भांचा धरे दे। तोरे, सक जेब उठाए बा? या। क्या होती ले होती? संगवारी हो, मोर जीजा देख, टंगली में कोड़थे, टंगली में कोड़थे नरियर ला, कोड़थे मतलब। लेन जी, मोरो दाल दिखाने दे, ये दू ठा धरे दे, बेंदरा काका। का करथा? नरियर छिलत ना जी। भाई, ये मोर भाई हरे, जे हा अपन शूट करत, लेकिन वो हा तोतरा जाथे हिंदी वाला ना, ये है हिंदी वाला। अपन तो छत्तीसगढ़ी हिंदी मिक्स वाला है, कोई फर्क नहीं पड़े, है ना माँ? संगवारी हो, ये हरे मोटर के मशीन है, जेला फिट करबो, मशीन तो दिखा रहा। ये जो मशीन है, ओकर साथ संगवारी हो, घाम में अतका पसीना आथे कि जान दे, और अभी काम भी करे लागी। पापा लेगत पानी ला, और माँ मोर पारी हे, जितेन अभी अपनो व्लॉग बनाथे, हमन दोनों भी व्लॉग बनाथे, वो हिंदी में, मैं छत्तीसगढ़ी हिंदी दोनों मिक्स में। देख, हमर धान मन ह लगभग लगभग हो ही गए हे, दो चार दिन में, मतलब दो एक आध हफ्ता में हो जाएगा, लेकिन ना माँ, एक आध हफ्ता में धान लुए के लेके हो जाही। तो संगवारी हो, खैर, ये पानी ल दोनों झन पकड़ के एगो छोटे हो में। तो संगवारी हो, देखो मोर भाई ला, ये अपन पूरा फुल फॉर्म में आ चुके हे, बाहुबली के छोटे भाई बन गए पूरा। और धर के लेगा सीधा 2 स्पीयर के पानी ला एक ठन डब्बा में उठा के। तो संगवारी हो, मैं आधा बीच में धर के आ रहा हूँ, वजन ज़्यादा रहिथे। वो जानस ना, वो बॉडी बिल्डर है, वो धरा दे हो। अरे भाई, मुझे भाई देखा तो कंटेंट शूट कर रेंगा। बोली, मोला नहीं शूट करे तू। भाई, यहू ल पता चलना चाहिए भाई कि कितना वजन है ऐसे करके, है नहीं? हाँ, ओकरे सेती बोलत हँव भाई, ते हा थोड़ा बॉडी वॉडी बना रहा था, तो यहाँ भी दिखाबे तब तो। ओकर मतलब ये नहीं है भाई कि मैं हर चीज कर रहा हूँ। नहीं, करबे नहीं भाई, तब तो देख, देख, बॉडी जे हा अब बॉडी बनात हे, जिम विम जात हे, वो सब जो भी बॉडी बनात हे ना, तो अतना बन नहीं करी, का मतलब है ना भाई? ये सही बात होथे नहीं। और वो भी मैं आधा धुर ले लाने हूँ, तो येला आधा धुर ले गए थे भाई। आधा देख ले ये दे, अभी पत्ता तोड़े नहीं जाते घर में ना, मतलब हमन मना करे हन, पर भी अगर मन नहीं माढ़त हे, ये पत्ता तोड़े के चालू कर दे। का पत्ता रे? तेंदू पत्ता। अभी चलत हे सीजन एकर तोड़े के। हमर गांव में आज स्टार्ट होए तेंदू पत्ता तोड़े के। भाई, ये पापा दवाई डालत हे, फिर छिड़काव करबो। ये तीनों खेत हरे जेमे मतलब डबल बोए रहेन हमन हा, मतलब ठंड के कारण नहीं जागे रहिसे धान मन, ओकर नाम से अभी निकले नहीं है धान मन। ओकर नाम से पहले थोड़ा डाल दे रथन दवाई ला, तो बाद में अच्छा रिजल्ट आही। तो संगवारी हो, अभी जितेन करत हे मशीन ला फिट, मतलब वो पाइप के साथ, और ये में डालबो एक तरफ ला। एक तरफ ला पापा पकड़ के जाही सीधे। पापा इधर दवाई छींचत हे और जितेन ओ जगह मशीन करा, ये पापा और मोला वो मेड़ में जाय ला ही, काबर वो जगह थोड़ा छोटे पड़थे ना, तो ऊपर करे बर। ये संगवारी हो, बस इसमें चलत यार, किसान मन के दवाई छींचे, धान लुवाई, बन निंदाई, यही बुता है किसान मन के। तब जाके उतना काम करे भाई, तब आथे धान। तभी ले आदमी मन कथे कि किसान मन ह बड़ पैसा कमाथे, लेकिन मेहनत देखे, मेहनत ला कुछ नहीं देखे कोई। और खातू मन के रेट अतना बढ़े कि ओला कोई नहीं देखे कोई। एक ठो वीडियो दिखाए रहो ना आमा वाला, कि हमन आमा तोड़े आए ना, ऐसे करके वीडियो हवे। तो ये वाला हरे संगवारी हो, आमा वाला। तो संगवारी हो, अभी दवाई लगभग लगभग छिटाने वाला है, मतलब कंप्लीट होने वाला है। और ये वाला है, लास्ट वाला है, यही वाला है। और थोड़ा से बचे बचे जहाँ तक आना है, खत्म होने वाला है कि ये पापा ल बता, लेकिन सुनत हे कि नहीं सुनत हे पता नहीं, काबर वो अपन धुन में आवे। और ये मशीन के आवाज़ ऐसे आथे कि कुछ सुनाई नहीं देता। अरे हो, दवाई छिताई पूरा कंप्लीट हो गया अभी। अभी घर जाथन सब के सब। पापा निकल गए मशीन ला पकड़ के, और ये ड्रम ह मोर बाँचे बाँचे है। कौन सा ड्रम है, देख लो भाई। कौन सा ड्रम है? नीला ड्रम है। तो संगवारी हो, आज के वीडियो ला यहीं पर एंड करथन। तो संगवारी हो, मिलथन नेक्स्ट ब्लॉग में।